मतलब हेलो हाय बोलहूँ, तुमन हाले लगत हो। ये दे बेटी, तोर ये हेलो हाय हा तोर ऑफिस में चलथे या। तोर सहेली के ओकर माँ बाबूजी मन पढ़े लिखे बेटी, वो मन समझथे। हाँ, नहीं जानना, ये तोर हेलो हाय तोर ऑफिस में चलही, यहाँ घरे घर, घर में माँ बाप के पल्लगी पड़ना पड़थे, समझ गई? ले ठीक है माँ, आज के बाद तुम्हाला पैलगी करहूँ। दादा ही ना वो। हाँ, वो अभी कतका सुंदर लगे। पैर लगूं बाबूजी। हाँ, खुश रह बेटी। पैर लगूं माँ। खुश रह बेटी। अनाड़ी कहीं की। ये का यारी कथे वो? अब का रे तेला ते जानस न मैं जानहूँ। का दई? दीदी, हाँ राधिका। टाइम कतना होगे दीदी? टाइम? हाँ। टाइम तो 10 बज गे। हे भगवान, अतना टाइम होगे? हाँ। ए बाबूजी, सुनत हा का बाबूजी? हाँ बेटा। आज ना मोला जल्दी से कॉलेज जाना हे बाबूजी। जल्दी से कॉलेज जाना है? हाँ। आई, त ते हा काबर जल्दी कॉलेज जाबे या? आज ना मोर कॉलेज मा पेपर हावे माँ। आई, तोर कॉलेज मा पेपर हावे बेटी? हाँ। हाली जा या जा। अरे राधिका। हाँ दीदी। सुना तो, मोर भी ऑफिस में इमरजेंसी मीटिंग है, लेकिन देख ना, मैं कल से कुछ नहीं खाए हूँ ना, तो मोला भूख भूख से लगत ही। आई दीदी, सुनत हा का या? हाँ। माँ कुछ टिफिन विफिन रखे होही, पूछ ले ना। ये ठीक है राधिका, मैं जाके माँ ला पूछत हों कोई टिफिन वगैरह रखे ही का। माँ। आई, काय बेटी, काय आ? कोई टिफिन वगैरह रखे हस का माँ? हाँ। हावे बेटी, हावे आ। घर में दू ठिन टिफिन हावे बेटी। बाबूजी ह खेत जाथे त मैं बासी अमराय ला जाथों या। माँ, मैं वो टिफिन के बात नहीं करत हूँ यार, कोई नाश्ता वगैरह बनाए हस का बोलत हूँ। आई, नाश्ता कथा बेटी? हाँ माँ। आई, नाश्ता तो मैं नहीं बनाए हों या। बाबूजी। हाँ बेटी। कहाँ ले कहाँ ते अनाड़ी ला शादी करके आने हा बाबूजी, हमार घर ला बर्बाद करके रख दिस। ले भला। दाई, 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 हाय, ले देखत हो दीदी हो, मोर जनम करे ये टूरी वो है, मोला अनाड़ी कथे, आ! तोर बाप राखे मोला अनाड़ी। माँ, कोन लइका कॉलेज जाथे, कोन लइका ऑफिस जाथे, ओकर ख्याल माँ बाप नहीं रखी, तोर बाप रखी। खबरदार रबे, ते कोन होथस रे मोर बाप ला उठ के या? ट्रैक्टर ट्रैक्टर लेके बोजवात हस। हाँ, देखो बे, ट्रैक्टर ट्रैक्टर बोजवात हस। गौकिन दीदी हो, गौकिन या, मोर करम फाटिस बहिनी हो, मोर करम फाटिस। तो मैं हा इसना डौका बाय हो। ए दाई हो, दाद रे तोर झटका। हाँ, बने नहीं लागिस। मैं तोला पूछथों, इहिच हर तोर मारेच के जगह ए वो? हाँ, नहीं त मोर बाप हठी है। अरे वाह। अरे वाह। तोर बाप ला कुछ नहीं बोलना चाहिए। काबर बोली? लेकिन तोकर मन के बाप ला कुछ भी मन चाहा बोल सकथस। हाँ। है कि नहीं? तब वो। हाँ, तब वो कथी? मोर हक हावे। अच्छा, ओकर मन के हक नहीं है का? नहीं ये। कैसे नहीं है? कैसे नहीं है वो? कैसे मोर हक है बता? हाँ, ले बता। इहाँ रांध रांध के तोमन ला देथों। हाँ। तोमन खाथो। हाँ, सही बात भाई। मोर हक हावे बोले के, हाँ। अच्छा, ये अतकीच बात बर त ते मोला रांध के नहीं देबे? हाँ। त का मोला ये गाँव वाला मन दिही वो? हाँ, त जा। कहाँ जाहूँ? वो गाँव वाला मन संग खाबे। तो जा ना, दू चार झन ला सकल ले ना वो। दू चार झन ला सकल ले ना वो, का ते लमगोड़वा नहीं हाँ, तो? मैं तो लमगोड़वा हूँ। बता देत हूँ, हाँ। बाबूजी। हाँ बेटी। हमार माँ कोई देवार खानदान के का गा? हाँ। देखत हा, देखत हा। मोला देवार खानदान के का? हाँ, मैं हा देवार खानदान के देवानी हाँ, सुने रहा दाई दीदी मन। धर लुहूँ टुकना ला। अच्छा। अउ गली गली ले गोदना गोदा, ले इट्ठा ले कहूँ। हाँ। अउ तोर बाप हरे देवार। नहीं हो। बने आन देबे या साइज के बधिया, वो तरिया पार में लेही अउ चोराही। अरे बाप रे, क्या स्टाइल है यार। नहीं कहा तेरे लइका हो। तोर दाई के बात मान के एक ठन नहीं बेटी, बने मोर बर एक दर्जन लेके आहू। ये गांव के तरिया पार में लेगहूं चोराय ले ना, जैसे कि एक बार लेगहूं तो एक हरिया पूरा साफ हो जाना चाहिए। जाना तो। हाँ, आ ते वो पर पर डहन चल देबे देवरनीन। का बा? अब गोदना गोदे ला वो। हाँ, हमला शौक नहीं है दाई। त कैसे करके तोर लइका ला पालबे पोसबे? हाँ, तोला शौक है? हाँ। ते धर लेबे साइकिल। हाँ। बांध देबे दू ठा चुमड़ी ला। कैसे आँखी पाखी? अउ गली गली जाबे अउ का कबे? का कहूँ? ले लोहा टीपा के। अच्छा। पैसा बली वो। अरे ए जमाने। बता देत हूँ, हाँ। हाँ रे भाई। बाबूजी, हाँ बेटी। माँ के अब्बड़ झटका हे का गा? तोर दाई के बात ला नी काने बेटा। अब्बड़ लागथे माँ, एको झप्पा नहीं लगत हे। हाँ, बने कहत हा बेटी, हैं? तोर बाप हा मोला जवानी में नी मारे। अरे भाई जाना वो। बता देत हूँ, हाँ। का बता? त ये हा डोकरा होगे त मोला मारही। बाबूजी। हाँ बेटी। मैं अइसे करत हँव बाबूजी, ओ सामने वाला होटल हे ना बाबूजी। हाँ बेटा। तेमे जाके नाश्ता ला करत हँव बाबूजी। हाँ बेटी, जा। जाके ते पैसा ला पटा देबे। हाँ बेटी। हाँ, जा, जा, जा। तोर बाप हावे, तोर बाप ह पटाही पैसा ला। तोर बाप कस थोरे छेरी चरवाहा। खबरदार रबे, मोर बाप ला झन उटाकबे। ते भी खबरदार रबे, मोर बाप ला नी उटाकबे। काबर नी उटाकबो रे? काबर उटाकबे? हाँ। मोर बाप के जरिया से हावत तिहाँ। ये, मैं तो लाइसेंस बना के आए हों दाई। तोर बाप ला उटके बा, ये मोहर मराए हों ते हा फोकट ए। ले ठीक हे बाबूजी, ले जा बेटा, पेट भर के खा ले बेटी, जा। टाटा बाबूजी। टाटा बेटी। I love you बाबूजी। I love you बेटा। See you again बाबूजी। सी you अगरबत्ती बेटी, जा। तोला तो बने लागत होही। कैसे? कैसे कहाथे हैं? सरी जवानी तोर बीत गे। हाँ, तब का होगे? कभू पूजा पाठ नहीं करे। तभी का होगे? डोकरा होगे त का शिव अगरबत्ती, शिव अगरबत्ती करत हव। ले, बात वइसन नइ होय भोकड़ी। हाँ, मैं हा भोकड़ी हों। हाँ, भैरी अस, भोकड़ी घलो के साथ साथ भैरी घलो अस। त कैसे? ये दे, वो हमर रेखा बेटी हे ना। हाँ? वो शिव अगरबत्ती बाबूजी अइसे कहत हाथ ला अइसे हलात गिस वो। हाँ। हाँ, वही ला तो बोले। रातो, रातो। राधिका। हाँ माँ। ये दे सुनत हा बेटी। काय माँ? तो रेखा दीदी हा बोलिस या शिव अगरबत्ती। त ये शिव अगरबत्ती हा नवा कंपनी निकले हे बेटी। माँ। हाँ? रेखा दीदी शिव अगरबत्ती नहीं बोली माँ। अइसा का बोलिस या? रेखा दीदी एकदम बड़ी कॉलेज में पढ़ी ही ना माँ, इंग्लिश में। हाँ, नौकरी करथे, नौकरी। तो है ना, इंग्लिश में बात करत थी माँ। आई, त इंग्लिश में का बोलिस या? ओ शिव अगरबत्ती नहीं बोली माँ, रेखा दीदी बोलिस हे सी you again. त ये सी you gain हा काय? एकर मतलब फिर बाद में मिलबो। ये दाई, फेर बार में मिलबो तेला, वह सी you gain कथे क दई। हमन काला जानन या बहिनी, पढ़े लिखे रथेन या, त जानथेन, हम तो अंगठा छाप, काला जानबो, हैं? हाँ। मोला तो भोकड़ी कहाथे, हैं? त ये चालू ला काय होगे वो, हैं? काय चालू? चालू कहाथे। वोला तो मैं जान डारेंव। हाँ। आई राधा। हाँ माँ। आई वोला तो मैं जान डारेंव या। हाँ। अउ ये ह काय या? कहा माँ? आइला पुल पुल बाबूजी कहिथे हा। ए माँ, तोला इंग्लिश नहीं आय तो मत बोली कर भी ना वो। आई का बाया? माँ सुनत हा का? हाँ। मोर सहेली मन ना सुनत रथे ना तोर गोठ ला, तो बोलथे, "कस रे, तोर माँ ला कुछ इंग्लिश नहीं आय का?" बोलत रथे, बोलथे। हाँ, मैं जान डारेंव बेटी, मैं जान डारेंव, हाँ। तोर सहेली मन ह जलथे, अच्छा। जलथे, हाँ। मोर सहेली मन नहीं जले, वो मन तो बहुत अच्छा हे। हाँ, बहुत अच्छा हे, करथे। वो मन जलथे, जल कुकड़ी, हाँ। कस ओ माँ? हाँ? तोर दाई ददा मन तोर सच में बिल्कुल नहीं पढ़ाइस हे का ओ? ये दाई, मोर दाई ददा ह पढ़ाय रथिस बेटी, त ये साड़ी ल पहिनथेंव रे? अच्छा। नहीं पहिनथेंव दाई। त काला पहिनथे? काला पहिनथे कथे हैं? आजकल के नहीं जानत हो बहिनी हो, सब जानथो, हाँ। कार्गो जींस, बाप रे। टी शर्ट, अरे वाह। चश्मा लगा के कॉलेज जाथे। अरे वाह। कैसे? काय? नहीं, मैं ये में अड़का बड़ आदमी खड़े हो तो आँखी इसन मार फुट गे हे वो। का होगे तेमे? ते मोला कैसे साइड मार के बेसाइड भागत हस? ये दाई, कैसे मैं ह बेसाइड भागत हों, हैं? अब कैसे नहीं भागत हस? ते हा मोला भरमात हस। अब अइसन करबे तो भरमबे नहीं। गौकिन दाई, मोला वह बुढ़त काल में भरमात हे वो, ये भरमाहा हा। हाँ। फार जरे धरती में समा जा। समा जा सीता मैया, समा जा सीता मैया, गुहार कर ना धरती मैया ला। आधा उम्र में मोला भरमात हस, हाँ, हैं? हाँ। नंदिया ह कहाथे आ, हाँ। घर ह कहाथे जा। अच्छा। ते ह मोला यहा उम्र में भरमबे, भरमाहा नहीं तो। ओकरे सेती ऐसे, ऐसे हिलात हस का, जहुच ने कही के। हाँ, त ते तो चालू अस का। हाँ, चालू तू पाके तो सही पकड़े ना। त मैं ऐसे, ऐसे करेंव, तेला कैसे नहीं जाने? हाँ, सही पकड़े। लमगोड़वा नहीं तो। हाँ, कैसे? मोर मुंह में माछी ह झूमिस दाई। हाँ। त ये रोगहा रही रही के मोर नाकेच में बैठे के हे वो। अच्छा, अच्छा। त हाथ में ऐसे करत नहीं बनी तो मुड़ी में ऐसे करत। अच्छा, जाने रहो गाँव के दाई दीदी मन, अगर मुंह में माछी बैठ जाए ना, ऐसे ऐसे हला दो, ऑटोमेटिक माछी भाग जाए। सही बात हे। नी पतियास वो है। हाँ हो। हमार रौतइन दीदी मन कैसे करथे? कैसे करथे? काकरो घर के गोबर कचरा डारे बर जाथे, हाँ। कि पानी वानी लानत रथे, हाँ हो। त दूनों हाथ में तो ऐसे धरे हे, हाँ। त कति डहा ले ओला खेदही। अच्छा। त ऐसे, ऐसे नहीं करथे। अच्छा, हाँ, हाँ, सही बात हे वो। तेहा भरमाहा अस दाई, हमन जानत हन। ए माँ। आई काय बेटी? रेखा दीदी आइला पुल पुल नहीं बोले हे माँ। आई त का बोलिस या? वो हा आप मन ला बहुत मया करथे ना। हाँ। उही ला इंग्लिश में बोलिस हे माँ, I love you कहिके। ले तो भला। आई ले बेटी, ते हा कॉलेज जाहूँ कहत रहे बेटी, तोला लेट होथे या, ले जा। ले ठीक हे माँ, मैं जात हँव। ले जा बेटी, मन लगा के परीक्षा ल देबे। टाटा बाबूजी। टाटा बेटी। टाटा माँ। ये दाई, टाटा बेटी, टाटा बेटी, टाटा बेटी। काय हवो? कहा काय? नहीं, मैं तोला एक ठन बात पूछना चाहत हँव। पूछ। ये गांव में अतना बड़े, ये दे वो, ये गांव में अतका बड़े आम जनता बइठे हावे। हाँ। तो तोला यहाँ उमर में तोला काय मटमटासी आत हे कथों? त तोला का होगे वो? तोला एको दाना कहीं एको कन नी लागत हे वो? हमला का लागही दई? यहाँ उमर में मटमटात हस त। हमला कहींच नी लागे। कहींच नी लागे? हाँ, हाँ। सही बात हे, कहींच नी लागे। अइसन कोनो टाटा बाय करथे का? कइसे करथे? एकदम सावधानी से खड़ा हो, कइसे हाथ हिला के टाटा बाय करथे वो। हाँ। त अब देख ना, हमर बेटी हा का बोलिस, ओकर बाबूजी ला टाटा बाबूजी अइसे करके बोले हावे। हाँ, बोलिस ते वो। हे कि नहीं? हाँ, हाँ। अउ जब ओकर दाई रानी लक्ष्मी बाई ला बोलत हे, त ओकर दाई काय चालू करत हे वो? काला वो? टाटा बेटी, टाटा बेटी, टाटा बेटी। एकदम पूरा। तुम क्या जानोगे बूढ़े? अरे वाह, सही बात हे भैया, बुढ़ा आदमी कुछ नहीं जाने। यस। का यस? ये मॉडल जमाना हे। अच्छा, तो कैसे मॉडल जमाना में? मॉडल जमाना में कमर हिला के बोलना पड़थे। अरे बाप रे, नहीं तो? तुम क्या जानोगे सिंगल हड्डी के आदमी? अरे बाप रे, ये सिंगल हड्डी के आदमी घलो कुछ नहीं जाने भैया हो, जाने रहो। राइट। ये वो। हाँ। समय होगे। हाँ। Going to house. You come with me now. Come on. Hello, hello, hello. हाँ, शिवानी ध्रुव की तरफ से 20 रुपए का सप्रेम भेंट।